जयेम धन्वनाति प्रसमधो जयेम धनुष्यत्रोरपिकामं कृणोति धन्वनः सर्वप्रदशो जयेम ॐ यस्ते मन्यो विदधोज्रसाजगः सहवोज पुष्यति विश्वमानुषगो साह्यमदासमाजं त्वया जुजा सहस्कृतेन सहसा सहस्रता मन्युरिन्द्रो मन्युरेवासदेव मन्युर्होता वरुणो जातवेदः मन्युं विसजलते मानुषयज्ञा पाहिनो मन्यो तपसा सजोषः अभिमन्यो तपसस्तपीयास्तपसा जुजा विजिः शत्रून् अमित्रः वृत्रः दस्युः च विश्वापशून्याभरं त्वन्नः त्वयिमान्यो अभिभूत्योजा स्वयंभूर्भावो अभिमातिशाः विश्वदर्शनिस्सहाना अस्मास्योजप्रतना सुदेहि अभागस्सन्नपकरेतोऽस्मि तव कृत्वा तविषस्य प्रचेतः तन्त्वामन्यो अकृतुर्जुभिडाहं स्वातनोद्बलदेयः जनेहि अयं ते अस्मि पवे हर्वा तृतीजनस्य हुरे विश्वदाय मन्यो वज्रनिबिबावृत्यहर वदस्योर्तवोद्यावेः स्वदृशितामृत्वः दिग्मेशव आयुधा संसिसान अभिप्रयन्तु नरो अग्निरूपाः प्रियं ते नामस्य हुरे गृणीमसि विद्मातमस्संयुत अभूद आभोज्या सहजा वज्रसहजगस्वमोऽभिपर्यभिभूतमुत्तरं कृत्वा रोमन्यो सह मेध्येति महाधनस्य पुरुहूत संस्पृजि संस्पृष्टं धनमभुजं समाकृतमस्मिं तां वर्णस्य मन्योः विजं ददानामुदे शत्रुवः पराजितास अपनिलयं तां ॐ धन्वनागा धन्वना जयेम धन्वनातिव्रस्समधो जयेम धनुष्यत्रोरपिकामं कृणोत धन्वनः सर्वप्रदशो जयेम श्रीहनुमद्देवताभ्यो नमः